फाइनली अब भैया और भाभी के फेरा होने वाला है, सात भांवर। तो अरे, अरे, भाई, रुक जा भाई, तुमन तो जूम भी कर सकते हो। हाँ, संगवारी हो, हाँ। कैमरामैन भैया बोल दिस, मतलब बोल दिस। और बात से बस नहीं मानना है। बस फेरा चालू होने वाला है संगवारी हो। ये एक नहीं होहे। अलग अलग एंगल से शॉट ले लो, कोई दिक्कत नहीं। तो विनोद भाई उंघावत। देख सकते हो संगवारी हो, विनोद भाई के भांवर स्टार्ट हो चुके हैं। तो ये फर्स्ट भांवर कंप्लीट होने ही वाला है, होने ही वाला है, और होने ही वाला है, और हो गए, है ना? और सब कैमरामैन, कैमरामैन, ब्लॉगर, सब। हाँ, पैसा कमाए के चक्कर में। तो यही समस्या है। यही समस्या संगवारी हो। एक भांवर हो गे, दू भांवर हो गे जी। दू भांवर हो गे ना? दू भांवर हो गे। तीसरा है ना? और तीसरा है। हाँ, सकर। कितना हो गया? ये चौथा भांवर। चौथा भांवर कितना हो गया? चौथा भांवर हो गया विनोद भाई के। पांचवा चालू हो गई। विनोद भाई भांवर ला भुला गए। होथे का? चार हो गए, पांचवा चालू होता है। हाँ, तो पाँच होनी पूरा, तब आगे पूरी। हाँ, सही बात है। हैं? बैगन। विनोद भाई भांवर लगा। हो जाथे कभी कभी। कभो कभो। आदमी एक बार भोरा हो जाथे। तो हो जाथे। जरूरी है। भोरा होना जरूरी है, तब सुधरबे। तो, हाँ। देख ले, अपन अपन शादी बर याद रखे। हाँ भैया। आते मत, कभी याद रखे। हाँ भैया। सब ब्लॉगर मन संगवारी देख सकते हो, सबके कैमरा एक्टिव हो चुके हैं भाई। एकदम चकाचक। चकाचक सब। विनोद भाई के पांचवा पूरा हो चुके हैं। ये सामने विनोद भैया। सॉरी भाई, सॉरी। कुछ नहीं, चलथे हमर ब्लॉग वीडियो में, आगे पीछे होत रहिथे। ज्योति, छठवा में विनोद भाई सामने ही। हाँ, हाँ। है नहीं क्या? सही बात है। विनोद भाई के सातवां भांवर। पहला भांवर। सॉरी, दमांद के छठवां भांवर। छठवां, हाँ, मतलब तो लास्ट भांवर, सात भांवर तो होथे ना भैया? हाँ। कर छः पार हो गए। हम भैया करे होही तो बात अलग है। तो ये हो गए संगवारी हो। मिलिट्री वाले तो एक कस दिखथे। हो गया जी? हो तो गए। हो गए का? संगवारी हो, पूरा सात के सात भांवर कंप्लीट हो गए विनोद भाई के। अब भाभी, अब सिंदूर बचिस ना, अब कहाँ जाते? कैसे नहीं भरा? वहाँ भरथे? अच्छा, तो संगवारी हो, शादी कंप्लीट हो गए संगवारी हो। नहीं हुआ अभी। तो अभी बचे संगवारी हो, ओकर बाद दिखाबो हमन। अभी के लिए बस इतना ही, भांवर देखते रहो संगवारी हो आप मन। तो चलिए वीडियो में आगे बढ़ते हैं संगवारी हो।